नारायण श्री राधे। ओम हरि ओम नारायण ओम। श्री राधे नारायण ओम ओम। ॐ नमो भगवते वासुदेवाय। श्री कृष्णाय नमः। श्री गुरुवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। बोलो बाल कृष्ण लाल की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय। जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री राधे श्याम। तू मेरा जीवन आसरा मेरे। थोड़ी वाय बधाएओ, ओह्दी बक्से दी वाय बधाएओ, ओह्दी वाय बधाएओ, अगले आह्ले दी। श्री राधे, ओम ओम। ओम श्री राधे, ओम। तू मेरा जीवन आसरा मेरे, शहनशाह मेरे, सतगुरु प्यारे। मैं तां बस हुन जी रही आं इक तेरे सहारे। आइए, बड़े भाव से सभी इस रात्रि के हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के अथवा विप्रजनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। आओ, दो कड़ियां परमात्मा दा कीर्तन करेंगे। श्री राधे। जय हो। तू मेरा जीवन आसरा मेरे, शहनशाह मेरे, सतगुरु प्यारे। मैं तां बस हुन जी रही आं इक तेरे सहारे। तू मेरा जीवन आसरा मेरे, शहनशाह मेरे, अले वाले प्यारे। मैं तां बस हुन जी रही आं इक तेरे सहारे। हरि बोल, जय हो। उठाइए दोनों हाथ बड़े भाव से। श्री राधे। जय हो। अठे पैर चढ़ेआ दाता, तेरा ही सरूर, तेरा ही सरूर ऐ। अठे पैर चढ़ेआ दाता, तेरा ही सरूर, तेरा ही सरूर ऐ। पत्ते पत्ते डाली डाली, तेरा ही नूर, तेरा ही नूर ऐ। जदों दा असां तैनूं पा लेआ, अपना लेआ, दुख भुल गए ने सारे। मैं तां बस हुण जी रही आं इक तेरे सहारे। तूं मेरा जीवन आसरा, मेरे शहनशाह, मेरे अले वाले प्यारे। मैं तां बस हुण जी रही आं इक तेरे सहारे। हरि बोल श्री राधे। दिने राती सुना दाता तेरियां कहानियां, तेरियां कहानियां। रब नूं मिलाया तेरियां बड़ियां मेहरबानियां, बड़ियां मेहरबानियां। जदों दा असां तैनूं जानेआ, रंग मानेआ, वेखे अजब नजारे। मैं तां बस हुण जी रही आं इक तेरे सहारे। तूं मेरा जीवन आसरा, मेरे शहनशाह, मेरे अले वाले प्यारे। मैं तां बस हुण जी रही आं इक तेरे सहारे। तूं मेरा जीवन आसरा, मेरे शहनशाह, मेरे अले वाले प्यारे। मैं तां बस हुण जी रही आं इक तेरे सहारे। बोलो शंकर भगवान की जय। आओ, भगवान दे इक भगत दी कथा सुनिए। भगवान दा इक भगत, जिसदा नाम होया हिम्मत दास। भगवान दे इक भगत होए, जिंदा नाम होया हिम्मत दास। ठाकुर जी के जो भक्त होते हैं, उनका जो जीवन होता है, उनके जीवन में ऐसी आपत्ति आती रहती है, लेकिन कोई भी आपत्ति होवे, सारे जने बैठी जाओ, बैठियै सुनो सारे जने। बाद च जिसलै आरती होग, मत्था फिर टेकी लैओ। जेह्ड़े व्यवस्था कर्मचारी न, उं'दे अग्गें विनम्र प्रार्थना ऐ कि कोई भी आवे, उसी पिच्छे रोको, ताकि कथा दे बिच जेह्ड़ा घैंटा कीर्तन करना ऐ, उसी चंगी तरीके कन्नै सुनी लैओ। इ'यां अग्गें पिच्छें आंदे जागे ते फिर हैनी कथा सनाने दा मजा आना। बड़े गौर कन्नै ध्रोइयै सुनो, बाद च मत्था टेकी लैओ, कोई गल्ल नेईं। भगवान दे ऐसे भगत होंदे जिंदे जीवन च बड़ियां कठिनाइयां आंदियां, लेकिन एह् कठिनाइयां उ'नेंगी कदी नहीं रोकी सकदियां। ऐसा इक भगत जेह्दा नाम होया हिम्मत दास। हिम्मत दास ऐसे भगत हे जिंदे घरों कोई भी संत जेह्ड़ा हा, ओह् भुक्खा नहीं जाई सकदा। भावें ओह् कुसै कोलों दुहार लेइयै संतां गी रुट्टी खलांदा हा, रुट्टी खलाने दे बाद च संतां गी दक्षिणा दिंदा हा, भावें उसी दुहार गै नहीं चुक्कना पवे, लेकिन संतां गी कदी भुक्खा घरों नहीं जान दिंदा। बस इक्को कीर्तन करदा हा। आओ, अस भी कीर्तन करिए, उस कथा दे विच प्रवेश करिए। बस इक्को ही कीर्तन करदा हा, और कीर्तन केह् हा? आओ, सारे मेरे साथ दियो। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। थोड़ी पीछे साथ देना मेरे सारे। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। चकोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी, चकोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी। चकोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी, चकोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी। कि श्याम मेरो चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरो चंदा चकोरी श्यामा प्यारी। उनका नियम था, उंदा निजम हा। केह् निजम हा उंदा? अपने पिंड कोलों 7 किलोमीटर दूर कृष्ण भगवान दा मंदर हा। रोज सवेरे 3 बजे उठना, न्हाना धोना ते न्हेरे गै जंगल दे विचों भगवान दे सवेरे मंदर जाना ते सवेरे भगवान दी मंगला आरती करनी जाइयै। पंडित ने आरती करनी ते उ'नें आरती नाल होइयै करानी। मंदिर के पुजारी ने कई बार कहा, "महाराज, बड़ा गहरा जंगल है, बड़ा घना जंगल है, तुस आंदे ओ, बड़े शेर चीता होंदे न।" पंडित जी ने आखेआ, "महाराज, तुहानू कमरा देई ओड़ने आं इत्थै, तुस मंदर दी आरती पूजा करा करो, साढ़े कन्नै मदद कराया करो, इत्थै रवो।" आखन लगे, "ना, ना, मेरी एह् आदत ठीक ऐ कि सवेरे ब्रह्म मुहूर्त विच उठना ते उठियै भगवान दा दर्शन करने वास्ते जाना।" क्यों? संत मिलन को जाइए तज माया अभिमान, संत दर्श को जाइए तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे धरूं कोटि कोटि यज्ञ समान। मैं चली जाना ऐ, मिगी खुशी मिलदी ऐ। बस मंदर च बैठदे हे ते कीर्तन करदे हे। हो मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, हो मेरे श्याम, मेरे श्याम, ओ मेरे श्याम, ओ मेरे उठाइए दोनों हाथ। श्याम। हो मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम। हो मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम। हो मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम। बस, रोज दी भांति अज्ज भी कीर्तन करदे करदे सवेरे दे 3 बजे दे जंगल चों निकलियै जा दे। रस्ते दे बिच कुछ चिट्टा खाने आह्ले, चोरियां करने आह्ले, लुट्टने आह्ले रस्ते च खड़ोते दे, तांग लाई दी। एह् बाबा रोज खड़तालां लेइयै आंदा ऐ ते कीर्तन करदा ऐ। अज्ज इस बाबे गी लुट्टना, इस बाबे कोल पक्का माल होंदा। चलदे, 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 चलदे हिम्मत दास जिस समें उ'नें चोरां लाग्गै गे ते हिम्मत दास खड़तालां लेइयै ते अपनी भक्ति च जा दा, नचदा, नचदा कि श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। चकोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी, चकोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी। चकोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी, चकोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी। कि श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। जय हो। हून लुट्टी ते लेआ, लुट्टी ते लेआ, रस्ते च आए, दिक्खेआ बाबे कोल कक्ख निं, बाबे कोल पितला दियां खड़ावां न। चलो कुछ निं लब्भेआ, जांदे चोर दी लंगोटी गै सेही। खड़तालां लेई लेइयां, लेकिन खड़तालां ते ओह्दे कोलों लेई लेइयां, लेकिन जेह्ड़ा ओह्दे कोलों नाम हा, ओह् केह्ड़ा लेई सकदा हा? पायो री पायो मैंने नाम रतन धन पायो, पायो री मैंने राम रतन धन पायो। याहे खर्चे नाही कोई चोर ना लेवे, याही खर्चे नहीं कोई चोर ना लेवे। ये तो दिन दिन बढ़त बढ़ाई, ये तो दिन दिन बढ़त बढ़ाई, ओ ये तो दिन दिन बढ़त बढ़ाई, ये तो दिन दिन बढ़त बढ़ाई। और हमने भी एक नाम पाया, वो नाम क्या है? ओ मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, ओ मेरे श्याम, मेरे श्याम, ओ मेरे श्याम, मेरे श्याम, ओ मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, ओ मेरे श्याम। चोरां ने खड़तालां लेइयां, हिम्मत दास कीर्तन करदे करदे चली गे। जियां कीर्तन करदे करदे अग्गें पुज्जे ते पिच्छे चोर अन्ने होई गे। चोर अन्ने होई गे, चोरां गी कक्ख निं लब्भा दा। हिम्मत दास अजें कुछ कदम अग्गें गेदे हे। जियां थोड़ा अग्गें गे, चोरां ने आवाज सुनदे सुनदे पिच्छे पिच्छे हिम्मत दास दा पिच्छा कीता। ते हिम्मत दास दे पैरां च पेई गे, "महाराज, अपनियां खड़तालां लवो, अस अन्ने होई गे, सानू लब्भा दा कक्ख नेईं ऐ, महाराज, साढ़े कोलों गलती होई गेई।" हिम्मत दास ने आखेआ, "भाई, मिगी केह् पता तुस कि'यां अन्ने होई गे? अरे, जिस ईश्वर को आप भजते हो, उस ईश्वर को कहिए हमारी आंखें वापस दे दे।" हिम्मत दास, तुस ते परमात्मा दे भगत ओ, भगवान अग्गें अरदास करो, आखो, "मेरियां अक्खां बंद करन।" हिम्मत दास आखन लगे, "चलो भाई, अरदास ते मैं करंग, पर इक कीर्तन तुहानू मेरे नाल गाने पौना ऐ।" केह् कीर्तन? कि श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी, चकोरी श्यामा प्यारी रस। कि श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी। भाई, नंद आवा दा कि नेईं आवा दा कथा सुनने च? कथा सुनने च मजा आवा दा कि नेईं आवा दा? हिम्मत दास ने गले च पटा पाया राम नाम दा। बस, ओह् चोर बी कीर्तन लगी पे करन, "मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे मेरे श्याम, हो मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम। पैह्ले ते इक कीर्तन करा दा हा, तिन्न जने कीर्तन करा दे। भगत मेरे भगवान दे भौंकन सारी रात, भगत मेरे भगवान दे भौंकन सारी रात, भौंक भौंक कर सो गए, फिर भौंकन प्रभात। हैं? भगत मेरे भगवान दे भौंकन सारी रात, भौंकी भौंकी सेई गे, भौंकन फिर प्रभात, फिर सवेरे भौंकना शुरू करी ओड़दे। क्या कहते हैं कि श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, ओ मेरे श्याम, मेरे श्याम, ओ मेरे श्याम, मेरे श्याम। बस, जिसलै दर्शन करियै वापस घर आए, कुछ संत तीर्थ यात्रा करियै वापस जा दे। रस्ते च पिंड आया हिम्मत दास दा। पिंड दे विच लोकां गी आखेआ, पुच्छेआ, "महाराज, कोई भगत दा घर इत्थै सुनेआ हिम्मत दास भगत ऐ, संतां दी सेवा करदा?" "हां, हां, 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 ओह् कुटिया सामने चली जाओ, सामने जाओ हिम्मत दास दे घर।" तिन्न संत आए दे। हिम्मत दास दी ऐसी भावना ही कि कोई संत घर आई जंदा हा ते भुक्खा नहीं जान दिंदा। बंधुओ, साईं इतना दीजिए या में कुटुम समाए, साईं इतना दीजिए जा में कुटुम समाए, मैं भी भूखा ना रहूं और साधु भूखा ना जाए। संत पता करदे करदे कुटिया दे बाहर आए। जिसलै कुटिया दे बाहर आए, कन्न लाइयै सुनेआ, ते कन्न लाइयै केह् सुनेआ, अंदर केह् कीर्तन होआ दा? दोनों मियां बीबी कीर्तन करा दे। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, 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 चकोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी, चकोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। बस, सत्संग जियां बंद होया, आवाज लाई, "अरे ओ हिम्मत दास, दिख तेरे दरवाजे उप्पर संत आए दे, भुक्ख लग्गी दी।" "संत आए मेरे घर?" हिम्मत दास ने अपनी घर आह्ली गी आखेआ, "भागवाने, आरती त्यार कर, सतगुरु दरवाजे उप्पर आए दा, आ आरती तुआर लेइयै संतां दी।" नी मैं उच्चियां भागां वाली, अज संत मेरे घर आए। नी मैं उच्चियां भागां वाली, अज संत मेरे घर आए। बड़ी प्रसन्न होआ दी, मत्थे उप्पर त्यूड़ी नहीं ऐ, नच्चा दे दोनों जी। कि नी मैं उच्चियां कर्मां वाली, अज संत मेरे घर आए। नी मैं उच्चियां भागां वाली, अज संत मेरे घर आए। ओ नी मैं उच्चियां भागां वाली, मेरे कुटिया दे भाग जगाए। नी मैं उच्चियां भागां वाली, मेरे कुटिया दे भाग जगाए। ओ नी मैं क्यों ना शगन मनावां, अज गुरु मेरे घर आए। नी मैं क्यों ना शगन मनावां, अज गुरु मेरे घर आए। नी मैं राह विच नैन बिछावां, नाले चंदन तिलक लगावां। नी मैं राह विच नैन बिछावां, नाले चंदन तिलक लगावां। नी मैं रज रज दर्शन पावां, अज संत मेरे घर आए। नी मैं रज रज दर्शन पावां, अज संत मेरे घर आए। ओ अज संत मेरे घर आए। ओ अज संत मेरे घर आए। स्वागत कीता, दरवाजा खोलेआ, स्वागत कीता, आसन दित्ता। महाराज, न्हाई धोई लैओ, फ्रैश होई जाओ, न्हाई धोई लैओ, फिर भगवान दा भोग लाने आं। तुस न्हाई धोई लैओ ते इन्नी चिर कीर्तन करो। तुस लागे बैठो ते लागे बैठी कीर्तन करो। अपनी घर आह्ली गी आखदा, "जा, तू रोटी दी त्यारी कर।" घर आह्ली ने इशारा मारेआ, "प्रभु, इद्धर आएओ।" "महाराज, तुस आखा दे रोटी बनाओ, घर ते चौलां दा इक दाना नेईं, त्रै संत आइयै बैठे दे, अज्ज ते महाराज घर ते लून बी नेईं ऐ ते चौलां दा इक दाना बी नेईं ऐ।" पत्नी आखा दी, "महाराज, इ'यां करो, बनिये दी दकाना पर जाओ ते कुछ दुहार लेई आनो, संत गी रोटी खलाई लैन। संत भगवान होंदे, भुक्खे चली जान ते पाप लगदा।" एह् होंदी पत्नी। जे अज्ज संत कुसै दे घर आई जान, अस मत्थे बट्ट पाने आं। इन्नी गर्मी च रसोई च कौन रुट्टी बनाए? हिम्मत दास की पत्नी कहती है, "प्रभु, जाइए, बनिए की दुकान पे जाइए, जाकर उधार लाइए।" हिम्मत दास आखन लगा, "पिछली बारी संत आए हे ते कुछ गिरवी रखेआ हा, हून भी उस बनिए ने कुछ गिरवी रखने वास्ते मंगना ऐ। केह् देआं रखने वास्ते गिरवी? क्या कोई चीज है गिरवी रखने वास्ते?" घर आह्ली आखन लगी, "महाराज, सब कुछ बेची ओड़ेआ।" हिम्मत दास आखा दा, "कुछ ते होना।" मत्थे पर सिर रखेआ, "हे प्रभु, हून मैं केह् देआं?" जि'यां हत्थ ख'ल्ले करन लगी ते नक्का दा कोका अड़ेआ। "ओ हो हो हो, स्वामी, रुको, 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 रुको।" नक्क दा कोका खोलेआ, "लो प्रभु, एह् सुन्ने दा कोका, इसी बेची आओ ते एह्दे बाटे संतां दा भोजन लेई आनो। जाओ, इसी बेची आओ।" "अरे पगली, एह् ते सुहाग दी नशानी ऐ।" आखन लगी, "स्वामी, जिस सुहाग दी मैं रक्षा करानी ऐ, उस सुहाग दा सुहाग संत ऐ। मेरे घरै आह्ले दा सुहाग मेरे संत न। जाओ, जाइयै बनिये दी दुकाना पर जाओ ते जाइयै कुछ उधार लेआनो।" राजी हैं हम उसी की रजा में, राजी हैं हम उसी की रजा में, हंस कर कटे या रो कर कटती है जिंदगानी। कोई गम दे या खुशी दे, ये उसकी मेहरबानी। उसकी खुशी समझ कर हर गम भुला दिया है। राजी हैं हम उसी की रजा में, जिसमें तेरी रजा है। यहाँ यूं भी वाह वाह है और यूं भी वाह वाह है। हिम्मत दास बनिये दी दुकाना पर गेआ। दुकाना पर जी जा दा, हत्था च खड़ताल फड़ी दी, कीर्तन करा दा। नी मैं उच्चियां भागां वाली, अज संत मेरे घर आए। नी मैं उच्चियां भागां वाली, अज संत मेरे घर आए। ओ नी मैं दौड़ी दौड़ी शगन मनावां, अज गुरु मेरे घर आए। नी मैं दौड़ी दौड़ी शगन मनावां, अज गुरु मेरे घर आए। हिम्मत दास उस बनिये दी दुकाना पर गए और, "ओ परमेश्वरी, परमेश्वरी, बाहर निकल।" बनिये ने सोचेआ, "अज फिर दुहारा लैन समान आई गेआ, एह्दे कोल पैसा इक नहीं होना।" आखन लगा, "कुछ दुहार देने वास्ते कोई तां देंग, ते पैह्ले कुछ गिरवी रख।" बोले, "पैह्ले उधार पैह्ला खत्म कर ते फिर तुगी दुहार देंग।" आखन लगा, "ना, ना, ना, एह् लै सुन्ने दा कोका, एह्दे बाटे जिन्ने पैसे आंदे ऐ, इ'यां कर, इस बाटे दे मिगी पैसे देई ओड़, अन्न देई ओड़, जेह्ड़े पैसे बचदे आ ते बाकी दुहार लिखी ओड़ ते बाकी कट्टी ओड़, जिन्ना बचेआ। ठीक ऐ महाराज, चिट्ठी लिखी, जेह्दे उप्पर सैन करदे कि इन्ने इन्ने पैसे लेदे। हिम्मत दास जी आखन लगे, "मैं अनपढ़ गवार, मिगी कुत्थै साइन करने आंदे, मेरे कोलों अंगूठा लुआई लैओ।" हिम्मत दास ने अंगूठा लाया पर्ची उप्पर, पर्ची उप्पर अंगूठा लाया, अंगूठा लाया, घर आए, संतां ने पुच्छेआ, "अरे, तुम एक बड़ा अच्छा कीर्तन करते हो, हमने सुना तुम बड़ा अच्छा कीर्तन करते हो, क्या हमें नहीं सुनाओगे?" हिम्मत दास ने आखेआ, "हां, हां प्रभु, संतां दी आज्ञा सिर मत्थे। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। किशोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी, किशोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। मेरे श्याम, मेरे श्याम, ओ मेरे श्याम, मेरे श्याम। ओ मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम। ओ मेरे श्याम। ओ मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम। बस, संतां ने रुट्टी खाद्धी, संत भगवान ने रुट्टी खाद्धी, जेह्ड़ी थाली च जूठन बची, सारे संतां दी जूठन कट्ठी करियै इक थाली च पा दे कि चलो, एह् संतां दा प्रसाद ऐ। संत दा कोई जूठी चीज बची दी होवे, उसी प्रसाद पाना चाहिदा। संतां दी जेह्ड़ी जूठन थाली च बची दी ही, पत्तल च पाई, ते हिम्मत दास ने आखेआ, "मालती, इसी सांभियै रक्खेआं।" संत टुरे, "सांभियै रक्खेआं, मैं जरा गंगा स्नान करी आया।" गंगा स्नान करने चली गे। जिसलै गंगा स्नान करन गे, बंधुओ, मुरली आह्ले गी चिंता बनी कि हिम्मत दास ने अपने घर आह्ली दा कोका बी बेची ओड़ेआ। जिसलै पानी सिरा उप्परों लंघी जंदा, उस बेल्लै मुरली आह्ला प्रगट होंदा। राधा रानी कृष्ण भगवान गी भोग ला दी ऐ, "प्रभु, भोग लाओ।" भगवान आखन, "मेरा भोग लाने दा मन नहीं करा दा, मेरा भगत ऐ इक, सब कुछ मेरे उप्पर छड्डे दा, अज्ज अपनी घर आह्ली दा कोका बी बेची आया।" "अच्छा महाराज, फिर केह् करिए?" अज्ज ओह् हिम्मत दास खुद हिम्मत दास दा रूप बनाइयै ते उस ग्रां दे विच आई गेआ। राधा रानी आखन लगी, "प्रभु, तुहानू पछान लैना लोकां ने। मेरे छल बल्लिये मोहन दा, एह्दा भेत किसे ना पाया ए। मेरे छल बल्लिये मोहन दा, एह्दा भेत किसे ना पाया ए। मेरे छल बल्लिये मोहन दा, ओह्दा भेत किसे ना पाया ए। मेरे बल छल्लिये मोहन दा, एह्दा भेत किसे ना पाया ए। मेरे बल छल्लिये मोहन दा, एह्दा भेत किसे ना पाया ए।" हिम्मत दास दी रक्षा करने वास्ते कीर्तन करा दे। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। बस कीर्तन करा दा। गंगा न्हा दा। मुरली आह्ले गी चिंता बनी कि हुन केह् कीता जाए। कृष्ण भगवान आखन लगे, "चलो, मैं एह्दा रूप धारण करियै जन्ना, थोड़ी मदद कराई आना एह्दी।" राधा रानी आखन लगी, "प्रभु, लोकां ने पंछान लैना। जे ओह्दा रूप बनाया ना, सारे कम्म ओह्दे आह्ले करो।" अच्छा, राधा रानी आखदी, "प्रभु, थुआड़ा भक्त इक कीर्तन गांदा ऐ, बड़ा मशहूर कीर्तन ऐ ओह्दा। जे तुस चांह्दे ओ कि मेरा लोक मिगी पहचानन नेईं, ते तुस बी उस कीर्तन दा गान करो। अज्ज मुरली आह्ला आप अपना नाम बोला दा, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। भगवान ने खड़तालां लेदियां, धोती पाई दी हिम्मत दास आंगू, ते कीर्तन करा दा, इक लत्त अग्गे ते इक लत्त पिच्छे, इक लत्त अग्गे ते इक लत्त पिच्छे। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा बड़े मधुर भाव च। किशोरी श्यामा प्यारी। भगवान बड़ी मिट्ठी मिट्ठी वाणी च बल्ले बल्ले गा दे कि श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, ओ श्याम मेरा चंदा किशोरी श्यामा प्यारी। किशोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी, किशोरी श्यामा प्यारी, रस गोरी श्यामा प्यारी। किशोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी, किशोरी श्यामा प्यारी, रस गोरी श्यामा प्यारी। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। कृष्ण भगवान कीर्तन करा दे न। सारे आखन लगे, हिम्मत दास पैह्ले बी कीर्तन करदा हा, लेकिन अज्ज दे कीर्तन च बड़ी रूहानगी आवा दी ऐ। ओह् ते आप मुरली आह्ला कीर्तन करा दा हा अपना। कथा ऐ भगवान दी, एह् कोई कीर्तन नेईं। उस टैम इ'यां कीर्तन करदा हा हिम्मत दास, भगवान गी रिझांदा हा। भगवान कीर्तन कन्नै बड़ा प्रसन्न होंदे ऐ। भगवान महाराज, भगवान आप कीर्तन करा दे, सारी दुनिया पिंडा आह्ली आले दुआले लेई कट्ठी होई गेदी। अज्ज भगवान अग्गे अग्गे नच्चा दे ते संगत पिच्छे पिच्छे नच्चा दी। भगवान ने पैह्ली बारी अपना नाम जपेआ, भगवान गी बड़ा मिट्ठा लग्गेआ। भगवान आखन लगा, "अच्छा, ताइयें मैं सोचेआ कि मेरे भक्त सब कुछ छड्डियै गै आई जंदे न। अज्ज पता लग्गेआ कि मेरा, आहा, अज्ज मिगी लग्गेआ पता कि मेरा भक्त जेह्ड़ा ऐ, इन्ना मिट्ठा कीर्तन कैं करदा ऐ, मस्त होई जंदा बिच कीर्तन करदा करदा। अज्ज पता लग्गेआ मेरे नाम च केह् मस्ती ऐ।" लोकां गी कीर्तन च लाए दा, लोक नच्चा दे। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा किशोरी श्यामा प्यारी। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा किशोरी श्यामा प्यारी। किशोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी, किशोरी श्यामा प्यारी, रस गोरी श्यामा प्यारी। किशोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी, किशोरी श्यामा प्यारी, रस गोरी श्यामा प्यारी। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। महाराज, भगवान ने सोचेआ, ओह् जिस कम्म वास्ते आया हा, ओह् ते चेता भुल्ली गेआ। भगवान ने सारें गी कीर्तन च नच्चने च लाया। ध्यान आया भगवान गी, चलो उस परमेश्वरी दी दुकान उप्पर चलिए, उस बनिए दी दुकान उप्पर, जित्थे मेरा भगत अपनी घरआह्ली दी नत्थ गिरवी रक्खी आए दा ऐ। अज्ज भगवान हिम्मत दास दा रूप बनाए दा ते उस परमेश्वरी दी दुकान उप्पर गेआ। परमेश्वरी बाहर निकल, परमेश्वरी बाहर निकल। बनिया आखन लगा, यार, तू मेरे कोल हल्ले हून दुहार लेइयै गेआ, तू फिर आई गेआ, हून मेरे कोल दुहार नेईं ऐ। अज्ज जिसलै भगवान नकली हिम्मत दास आह्ले पासै दिक्खा दा, बार-बार मन खचोआ दा, अड़ेआ, एह् बड़ा शैल लग्गा दा अज्ज। हिम्मत दास, यार, तू घैंटा पैह्ले बी आया हा ते इन्ना शैल नेईं लग्गा दा, पर हून तेरा रूप दिक्खियै मेरा मन बड़ा तेरे आह्ले पासै खचोआ दा, खचोआ दा मेरा मन। अरे परमेश्वरी, छड्ड सारियां गल्लां, ओह् जेह्ड़ी नत्थ दित्ती ही तुगी, मी वापस कर, लै मेरे कोलों जिन्ने पैसे लैने, पूरा पिछला बी पूरा बकाया कट्ट। बनिया आखन लगा, यार, तेरे कोल इन्ने पैसे कुत्थों आई गे? तूं मतियां गल्लां निं कर, फटाफट पैसे कड्ढ कुतै।" सोचा दे कुतै असली मद्दास निं आई जा, कुतै फड़ोई निं जावां। चोर बी है ना, छलबलिया बी है, माखन चोर बी है। भक्त कोलों डरा दे भगवान, कुतै असली मद्दास निं आई जाए, असली मद्दास आई जाए ते मेरा भांडा फटोई जाना सारा। जल्दी कर, नत्थ दे मिगी लेआ। झोला कड्ढेआ, "लै सारे पैसे गिनी लै, नत्थ मिगी दे।" जिसलै सारी नत्थ लेई, नत्थ वापस जिसलै लेई लेई, जिसलै बनिये दे घरा दे बाहर जान लगे, जिसलै बनिया दे घरा दे बाहर जान लगे, चेता आया, "ओहो, हुने फड़ोई गेदा हा। एह् मद्दास ते पर्ची पर अंगूठा लाइयै गेदा। जे अंगूठा नेईं लाया ते फड़ोई जाना, एह् मुरली आह्ला आए दा।" "परमेश्वरी, इक कागज बनाया हा, तूं ओह्दे उप्पर मद्दास ने साइन कीते हे।" "हां, हां, हां, लै, लै, तूं पैह्ले साइन कर।" पैन दित्ता, पैन कन्नै भगवान जि'यां साइन करन लगे, चेता आया, "ओहो, मेरा भगत ते अंगूठा लांदा हा, जे साइन करी ओड़े ते फड़ोई जाना मैं।" जि'यां अंगूठा लाया, उस बनिये दे हत्था बिच भगवान दे अंगूठे दा छाप आया। सिर्फ अंगूठे दा छाप आया, उस अंगूठे दे छाप कन्नै जि'यां महाराज बनिये ने हत्थ लाया ते बनिये दे मुंहा चों बी कीर्तन निकलन लगी पेआ, "श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा किशोरी श्यामा प्यारी। चकोरी श्यामा प्यारी, रस भोरी श्यामा प्यारी, चकोरी श्यामा प्यारी, रस गोरी श्यामा प्यारी। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी।" ठाकुर जी दे अंगूठे गी हत्थ मारा दे ऐ ते भगवान अल दिक्खा दे, दिक्खा दे ऐ, मेरे भगवान अल दिक्खा दे। बड़ा सोह्ना भगवान लग्गा दा, हिम्मत दास बने दा, बड़ा सुंदर प्रभु लग्गा दा। अंगूठा दिक्खा दा, रोम रोम च इक्को कीर्तन निकला दा, "मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, ओ मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम, मेरे श्याम।" कि श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, ओ श्याम मेरा चंदा किशोरी श्यामा प्यारी। बनिया आखा दा, हिम्मत दास, नकली मद्दास गी बनिया आखा दा, "मेरा मन करा दा जेह्ड़ा कीर्तन तूं करा ना, मैं बी करा ना, मेरा मन बी करे कि मैं बी कीर्तन करां।" बनिये गी आखन लगे, "भगवान, पैह्ली बारी यार सुनेआ तूं कीर्तन करा ना, तेरा मन कीर्तन गी करा दा, तूं ते कदी कीर्तन च नहीं आया, चल फिर भी तूं इक बारी बोल।" अज्ज आप मुरली आह्ला उस बनिये कोलों अपना नाम बुलवा दा ऐ। कुदा पुन्न प्रताप ऐ? भगत दा पुन्न प्रताप ऐ, क्योंकि उस बनिये दे घर भगत ने चरण पाए दे हे। भगवान आखा दे, "जहां जहां मेरे भक्त चरण धरते हैं, मैं उस उस घर में अपना डेरा लगाकर बैठ जाता हूं।" जित्थे जित्थे सतगुरुदेव अपने चरण पाई जंदे, उत्थे मुरली आह्ला डेरा लांदा ऐ। अज्ज उस हिम्मत दास दे पुन्न प्रताप कन्नै भगवान दे अंगूठे दी छाप अज्ज उस बनिये कोल ऐ। भगवान उस बनिये गी आखा दे, "बोल।" श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा किशोरी श्यामा प्यारी। बंधुओ, अज्ज जियां ओह्दे कोलों कीर्तन करांदे करांदे आए ना, पिच्छों बी कीर्तन करा दा, मस्ती च झूमा दा, मस्ता दा, बनिये गी भुल्ली गेआ अपना कम्म सारा। बाणिया बी अज्ज कीर्तन करा दा। फिर जिस समें भगवान ने आखेआ, "हून मैं जरा हिम्मत दास दे घर जन्ना," पर हिम्मत दास कुतै न्हाइयै नेईं तौले तौले आई जाए। भगवान फटाफट करा दे, फटाफट गे, "मालती, मालती।" मालती ने आखेआ, "प्रभु, तुस ते न्हान गेदे हे, इन्नी जल्दी न्हाई आई, गंगा ते बड़ी दूर ऐ। तौल कर, मिगी रोटी पाइयै दे, रोटी पाइयै दे।" "अच्छा, इक मिनट बैठ इत्थै, इक मिनट इत्थै बैठ।" मालती बैठी ऐ। भगवान ने अपने परने चों गंढ मारी दी। भगवान ने गंढ खोह्ली, आखन लगे, "मालती लै।" ते उस समें मालती केह् करा दी ही? गोहा फेरा दी ही, गोहा फेरा दी ही। चाऽ मना दी ही, पता निं संतां ने कदूं मुड़ी आई जाना, कुसा संत ने। गोहा फेरा दी ही। "मालती लै तेरा नक्क दा कोका।" "स्वामी, तुस इन्ने पैसे कुत्थों लेआंदे?" "ओह् गल्लां सब तू छड्ड, लै कोका अपना फड़।" आखन लगी, "धारी उप्पर रक्खी ओड़ो।" भगवान ने आखेआ, "धारी उप्पर रक्खेआ ते धारी उप्पर गुआची जाना। कमरे अंदर रक्खी ओड़।" भगवान ने आखेआ, "कमरे अंदर बी गुआची जाना।" भगवान ने आखेआ, "कमरे अंदर बी गुआची जाना।" भगवान आखन लगे, "कुत्थै रक्खां?" मालती आखा दी, "मेरे नक्का च आप पुआई ओड़ो।" अज्ज मुरली आह्ले ने जि'यां मालती दे नक्का कन्नै स्पर्श कीता, मालती पतिव्रता नारी ही, भगवान डरा दे पतिव्रता नारी गी स्पर्श करने वास्ते, कोका पुआंग ते टच ते होई गै जाना माड़ा मोटा नाल। भगवान बड़े सावधानी कन्नै पुआ दे, हत्थ कंबा दे। बस जिल्ले भगवान दे स्पर्श मालती दे नक्का कन्नै होया, मालती ने दिक्खेआ, प्रेम के बंधन में मोहन बंध गए, प्रेम के बंधन में मोहन बंध गए, प्रेम के बंधन में मोहन बंध गए। अज्ज मुरली आह्ला बज्झी गेआ प्रेम दे बंधन च। जेह्ड़ा मुरली आह्ला आखदा, "मैं कुसा दे काबू निं आंदा", जेह्ड़ा मुरली आह्ला आखदा, "मेरी पूजा इ'यां करो, मेरी तपस्या इ'यां करो, मैं इ'यां करो", अज्ज मालती दे नक्का च कोका पाया, जि'यां स्पर्श होया, मालती ने ठाकुर गी दिक्खेआ, ठाकुर ने मालती गी दिक्खेआ। प्रेम के बंधन में मोहन बंध गए, प्रेम के बंधन में मोहन बंध गए। प्रेमियों ने जो बनाया बन गए, प्रेमियों ने जो बनाया बन गए, प्रेम के बंधन में मोहन बंध गए, प्रेम के बंधन में मोहन बंध गए। जान मीरा की ना राणा ले सका, नाग पिटारी से मुरारी बन गए, नाग पिटारी से मुरारी बन गए। प्रेमियों ने जो बनाया बन गए, प्रेमियों ने जो बनाया बन गए, प्रेम के बंधन में मोहन बंध गए, प्रेम के बंधन में मोहन बंध गए। बंधुओ, अज्ज भगवान प्रेम दे बंधन च बंधी गे। मुरली आह्ले गी काबू करना ना, ते केवल बस और बस इक प्रेम। सुदामा के तंदुलों में दखल ना थी, प्रेम था। कि सुदामा के तंदुलों में दखल ना थी, प्रेम था। मालिनी कुब्जा की कोई शक्ल ना थी, बस प्रेम था। अरे धन्ने की पूजा में कोई अकल ना थी, बस प्रेम था। भाई मीरा के कीर्तन में नकल ना थी, बस प्रेम था। अरे कौन से हीरे जड़े थे नरसी की खड़ताल में, क्या बांध कर लाया था फटे हुए रुमाल में। अरे वन में भी जाकर था खाया द्रौपदी के थाल में, क्या समझ कर बंध गए वो नंद के जंजाल में। और जिसके जूठे बैर खाए, उसकी क्या औकात थी, हैं? जिसके जूठे बैर खाए, उसकी क्या औकात थी। दरअसल हीरे चमन ये तो बस प्रेम की बात थी। मेरे श्याम, ओ मेरे श्याम, ओ मेरे श्याम, मेरे श्याम। भगवान ने जियां मारती गी स्पर्श कीता, दोनों कीर्तन लगी पे करन। भगवान भी कीर्तन करा दे ते मालती भी कीर्तन करा दी कि श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा किशोरी श्यामा प्यारी। आप सभी एक बार कहिए, अभी म्यूजिशियंस वाले बंद करें, आप बोलिए, श्याम मेरा चंदा। बोलिए, ताली की सेवा बड़े भाव से और जोर लाइए बोलो। श्याम मेरा चंदा चकोरी। इक कीर्तन इक भगत दा ऐ, मेरा नेईं ऐ, मैं भगत नेईं। इक भगत ने भगवान गी इस कीर्तन कन्नै रजाए दा ऐ। तुस भी हत्थ खड़े करो, मुरली आह्ले गी याद करो। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा, श्याम मेरा चंदा चकोरी, चकोरी श्यामा प्यारी रस भोरी श्यामा, चकोरी श्यामा प्यारी रस। कि श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। श्याम मेरा चंदा किशोरी श्यामा प्यारी। और भगवान ने मालती गी आखेआ, "मालती, हुन कीर्तन बंद कर, जेह्ड़ी संतां ने जूठन प्रसाद रक्खी दी ना, भगवान आखा दे, मालती लिया जरा मेरी पत्तल च पा, बड़ी भुक्ख लग्गी दी ऐ, बहुत भूख लगी है मेरे को।" भगवान ने संतां दा जूठा प्रसाद खादा, आखन लगे, "मालती, हुन मिगी कमरे च जान दे, मैं थोड़ी रेस्ट करनी ऐ।" "हां, हां, स्वामी, तुस जाओ, मैं घरा दा कम्म कर लैनी ऐ, मैं घरा दा कम्म कर लैनी ऐ, मैं घरा दा कम्म कर लैनी ऐ।" भगवान अंदर चली गे, सोने वास्ते चली गे। और अज्ज जियां भगवान चली गे सोने वास्ते, पिच्छों असली अमरदास आई गे, "मालती, रोटी पा, बड़ी भुक्ख लग्गी दी ऐ।" "स्वामी, तुस हून खाइयै गे, तुस हून खाइयै गे।" "अरे मालती, तेरे नक्का दे विच कोका, तेरे नक्का दे विच जेह्ड़ा कोका ऐ, एह् कुत्थों आया?" "स्वामी, कैसियां गल्लां करा दे? आप तुस मिगी देइयै, आप तुस मिगी देइयै, और आप तुस आखा दे ओ कि कुत्थों आया कोका?" "मालती, नेईं, मैं ते न्हाने वास्ते गेदा हा।" "नेईं महाराज, तुस ते विश्राम करन गे हे।" दिमाग च आया, ओहो, एह् कुतै ओह् ते निं आई गेआ जेह्दा मैं कीर्तन करदा हा? मालती, कुद्धर ऐ ओह् बंदा, कुत्थै? उस मिगी दर्शन करा। मालती, ओह् कोई होर निं, ओह् साढ़ा श्याम सुंदर, जेह्दा अस दिन रातीं कीर्तन करदे हे, साढ़ी आइयै लाज बचाई गेआ। मिगी लेई चल, कुत्थै गेआ ओह्? जिसै कमरे अंदर गे ऐ, ना उत्थै हिम्मत दास ते ना हिम्मत दास दा नकली पुतला। भगवान अंतर ध्यान होई गेदे। बस जिसलै भगवान अंतर ध्यान होई गे, हिम्मत दास बड़ा रोया। "मालती, तू बड़ी कर्म आह्ली, भगवान ने तुगी दर्शन दित्ते।" माना मैं इस योग्य नहीं हूँ जो तेरी कुछ कहलाऊं, माना मैं इस योग्य नहीं हूँ जो तुझे निज भाव में अपने सुनाऊं, माना मैं इस योग्य नहीं हूँ धर भेंट तुम्हें अपनाऊं, सुरताल नहीं, रूपवान नहीं, फिर कैसे तुम्हें रिझाऊं। पर लोक कहें मैं तेरी चाकर, क्यों दर दर ठोकर खाऊं। श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी, श्याम मेरा चंदा चकोरी श्यामा प्यारी। महाराज रोआ दे ऐ, भगवान चलिए रोआ दे, दौड़दे उस मंदर च गे जिस मंदर च सवेरे जंदे हे। जिस मंदर च गे, उस वेले मंदर दा राती दा पर्दा बंद होआ दा हा। जिसलै पर्दा बंद होआ दा हा, पर्दा बंद होई गेआ। रोया भगवान, तुस दर्शन देने बंद करी ओड़े मिगी। पट खोल पुजारी मैं आई हूँ, पट खोल पुजारी मैं आई हूँ। पट खोल पुजारी मैं आई हूँ, पट खोल पुजारी मैं आई हूँ। तेरा रूप निहारने आई हूँ, तेरा रूप निहारने आई हूँ। तेरा रूप निहारने आई हूँ। रूप निहारन आई हूँ। पट खोल, ओ पट खोल, ओ पट खोल पुजारी मैं आई हूँ, पट खोल पुजारी मैं आई हूँ। पट खोल पुजारी मैं आई हूँ, पट खोल पुजारन आई हूँ। मंदर च रोआ दे भगवान अग्गें, हे कृष्ण, तड़पा दे ऐ, जियां मच्छी पानी दे बिना तड़पदी ना, इयां तड़पा दे ऐ। यूं तो तुझे चाहने वाले लाखों हजारों होंगे, यूं तो तुझे चाहने वाले लाखों हजारों होंगे, पर मुझ जैसे दीन दुर्लभ दो चार ही होंगे। कब अपनी कह के बुलाओगे, कब अपनी कह के बुलाओगे, कब अपनी कह के बुलाओगे, कब अपनी कह के बुलाओगे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, अले वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, अले वाले सांवरिया मेरे। बस महाराज रोआ दा, तड़पा दा। गोविंद चले आओ, गोपाल चले आओ, गोविंद चले आओ, गोपाल चले आओ। हे मुरलीधर माधव, नंदलाल चले आओ। हे मुरली माधव, नंदलाल चले आओ। हे ना तोड़ियो, ना तोड़ियो मेरियां लगियां परीतां। तोड़ियो। कि ना तोड़ियो, ना तोड़ियो मेरियां लगियां परीतां ना तोड़ियो। हिम्मत दास रोआ दा, केह् आखा दा? हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। अब और ना देर लगा जाओ, अब और ना देर लगा जाओ। हरि आ जाओ, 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 हरि आ जाओ। इन्ना रोए, इन्ना रोए, इन्ना रोए कि महाराज बेहोश होई गे। जिल्ले बेहोश होई गे, भगवान प्रगट होई गे। भगवान ने गोदी च लेआ ते पानी दा छिड़काव कीता। हिम्मत दास उठ, दिख, मैं आई गेआ। खुले हैं, खुले हैं, खुले हैं मन मंदिर के द्वार, खुले हैं मन मंदिर के द्वार। खुले हैं मन मंदिर के द्वार, खुले हैं पट मंदिर के द्वार। पधारो राधा संग सरकार, पधारो राधा संग सरकार। पधारो राधा संग सरकार, पधारो राधा संग सरकार। खुले हैं मन मंदिर के द्वार, खुले हैं मन मंदिर के द्वार। खुले हैं मन मंदिर के द्वार। एह्दे च सारे देवता विराजमान होंदे न, सारे तीरथ। और एह्दे पर अधिकार दूई बारी मिगी बी बौह्ने दा नेईं। एह् बड़ी सुच्ची गद्दी ऐ। चलो रक्खो, रक्खो, रक्खो। देवी, देवी, बेही जाओ। तो एह् निं कि इस गद्दी दे उप्पर इ'यां चढ़ी आना, बड़ा बड्डा दोश होंदा। इस करियै में ख'ल्ल बवा दा, एह्दी मर्यादा होंदी। एह्दे बिच सारे देवते विराजमान होए दे। कल सिद्धा उ'नेंगी सद्दे दा असें। तुस दिखदे निं कथा दे बाद च में किन्ने देवतें दी जै बोलना। मिगी ओह् देवते लब्भा दे न जिंदियां में जैवां बोल्ला दा होंदा। ओह् आए दे होंदे, उं'दे कन्नै गै रौनक ऐ। कल उ'नें देवतें चली जाना थुआढ़े ग्रां च। जिसलै देवते चली जाने, इत्थै सुनसान पेई जानी। एह् जिन्नी रौनक ऐ, सब कुछ ऐ देवी देवतें कन्नै ऐ। कल ओह् देवते विदा होई जाने, क्योंकि उ'नें असें 9 दिन लेई हत्थ जोड़ियै बुलाए दा ऐ, प्रार्थना कीती दी ऐ कि महाराज, साढ़ा जेह्ड़ा कारज ऐ, इसी पूरा करो। तो इस करियै में कथा दे बाद च उं'दी सारें दी जै बोला दा होन्ना। चलो, अस तुसेंगी केह् देई सकने आं, तुस गै देने आह्ले ओ। साढ़े कोल सिर्फ थुआढ़ी जै ऐ, साढ़े कोल सिर्फ थुआढ़ी स्तुति ऐ, बाकी देने आह्ले तुस ओ। हून आखगे तुस मिगी, ते मिगी बी इस मौके अधिकार निं ऐ इत्थै बौह्ने दा। इन्नी सुच्ची गद्दी ऐ, एह्दी बड़ी मर्यादा होंदी। तो हून इक भजन साढ़े अशोक जी, पंडित अशोक तूरें तों आए दे न, ब्यासा दे कंढे तूरां पिंड। इ'नेंगी 15 साल होई गे लगातार सतवाह् करवांदे, कल्ला बंदा। अशोक कुमार, खड़ा हो भाई, सारे तेरा दर्शन करन। एह् बंदा 2011 दे बिच इन्न पैह्ला सतवाह् कराया। पंजाब च मिगी लेआनने आह्ला एह् बंदा ऐ। इस बंदे ने मिगी जम्मू दा तुप्पियै ते पंजाब लेआंदा। 2011, अज्ज 2025 ऐ, ते किन्ने साल होआ? मारेओ टोटल। तुस मैथ पढ़े दे जां सारे अनपढ़ ओ? गिनो पोटें उप्पर। 2011 दे विच इस बंदे ने सतवाह् कराया और कल्ला बंदा करवांदा ऐ, और बधिया सतवाह्। एह् निं सोचना भी अस करा दे आं। एह् जेह्ड़े कारज भगवान दे न, ओह् जे लोकें दे सुआरदा ते अपने सोड़दा गै। पर शुक्र करना परमात्मा, सानू इस योग्य बनाया तूं। और इस बंदे गी 2011 कोलू लेइयै लगातार एह्दा सतवाह् होंदा। किन्ने होई गे सतवाह्? और कल्ला बंदा होंदा ऐ। ते सारा इलाका साथ दिंदा। इक विश्वास दी गल्ल होंदी। और भगत बंदा लगन कन्नै करवांदा। हून ते मेरे कन्नै बंदे गै थोड़े औंदे ना, उस मौके मेरे कन्नै 40-40, 50-50 बंदे होंदे। और इस दी पत्नी जेह्ड़ी ऐ, कल्ली सारें दी सेवा करदी। तो इ'यै आखदा कि साढ़े घर संत औंदे रौह्न, साढ़े घर संतें दी जूठ खिल्लरदी र'वै। बस, फौजी बंदा ऐ, इ'यां निं सोचो फौजी बंदा ऐ, अग्गूं मुड़ा बी फौजी ऐ, अग्गूं बेटियां बी अच्छियां न, डाक्टर न। परमात्मा केह् निं दिंदा, सब कुछ दिंदा, रजाए दा। लेकिन स्टैंड रखदा। एह् निं कि इन्नै कराना, कराना हर साल, हर साल करवाना। ते बड़ा बधियै, बड़ा शैल, बड़ा सोह्ना होंदा। एह् कर्म जेह्ड़े होंदे न, भगवान दे होंदे न। एह्दे बिच शुक्र करना, मालका, मिगी तू इस योग्य बनाया ऐ कि मैं तेरे कारज बिच सेवादार बनेआ। एह् अहंकार निं करना कि खरे मेरे बगैरा नेईं होना, जां मी नेईं होंग ते नेईं होना। एह् जिसलै अहंकार आया, उसलै भगवान ने तुसें मंदर चों बाहर कड्ढी ओड़ना। पक्की गल्ल ऐ। मंदर जोगे बी नेईं रौह्ना तुसें। शुक्र करना, मालका, अस तेरे मंदर च सेवा करा दे। शुक्र ऐ परमात्मा, इस काबल बनाए दा कि अस इस यज्ञ गी करा दे आं। धन्यवाद तेरा। ते फिर दिक्खेओ कि'यां चढ़दी कला च रौह्गे। ते जिस दिन थुआड़े अंदर एह् चीज आई कि मी निं होंग ते कारज निं होना, समझ लैओ पिछला बी कीते दा निष्फल गेआ ते अग्गूं बी मंदरा ने तुसें बाहर कड्ढी ओड़नी। मंदर उसी अपने कोल रखदा ऐ जेह्ड़ा मंदर गी मंदर समझदा ऐ। एह् भगवान दा घर। एह् मेरा तजर्बा ऐ महाराज जी, अनुभव ऐ। विश्वास बंदे गी होवे भगवान उप्पर, सत कर्म दा त्याग निं करना, भैड़े कर्म दा त्याग करना। एह् सत कर्म ऐ, एह्दा केह् ऐ त्याग, कैह्ली करना? एह् कोई भैड़ी चीज थोड़ी ऐ। एह् निं आखना जिन्नी मेरी उम्र ऐ इन्ना चिर मैं करदा रवां, बस इ'यै कम्म करां। इन्नी कदें मना च बी नेईं सोचनी कि मी नेईं होंग ते नेईं होग। समझी लैना पिछला बी तेरा गर्क होई गेआ जेह्ड़ा तू कीता। धन्यवाद करना भगवान दा, 24 घैंटे फरियाद करनी, परमात्मा मिगी इस योग्य गै रक्खेआ, अग्गूं मेरे बच्चे बी इ'यै ले कम्म करन। अस करगे, साढ़े बच्चे बी इ'यै ले कम्म करङन। और जिस, मैं दिक्खा ना, जिस बंदे गी एह् चीज आई कि मैं, उसी गै परमात्मा ने मंदरा चों बाहर कड्ढी ओड़ेआ। ना, भगवान गी आखना, भगवान बस अपना दास बनाया, शुक्र ऐ मैं मंदर कमेटी दा मैंबर बनेआ, भगवान ने मिगी अपना सेवादार बनाई लेआ ऐ। मैं भगवान दा सेवादार बनी गेआ, मैं भगवान दे घरा दा सेवादार बनी गेआ। एह्कड़ी भावना रक्खनी, कदें निं आखना कि मैं कीता। मैं जेह्ड़ी बंदे गी कुसा पासै जोड़ी निं रैह्न दिंदी। तो साढ़े अशोक कुमार जी, तूरां ग्रां, मकेरियें दे ख'ल्ल, और भगत बंदे न, बड़ी अच्छी लगन। 40 बंदे आई जान, 50 बंदे आई जान, एड्डी साथी होंदी ऐ इं'दी दौनें जियें दी। एह् निं कि बंदा घर आया ते बखार गै चढ़ी गेआ, ते रसोई कि'यां बनना? महाराज जी, जिन्ने मर्जी बंदे आई जान, थां थां बंदे दी सेवा ऐ। केईं बारी में आखना, महां, "अशोक यार, बंदे बधी गे न ते घर।" आखला, "महाराज जी, दिल बड्डा होना चाहिदा, घर केह् करना, ख'ल्ल बिस्तरे पाई लैगे अस।" आपूं बेचारे ख'ल्ल सेई जंदे न, और जेह्ड़े आए गेदे होंदे न, उं'दा मान करदे न। इन्नी इज्जत, इन्ना मान, केह् दस्सां में। ते उ'ऐ घर ऐ संसार च जित्थै साधु ब्राह्मण जान। जित्थै साधु ब्राह्मण गै निं जा ते ओह् घर ऐ, उस घरा गी ते कोई घर गै निं आखदा। तो क्यों? एह् भगवान दी कृपा होंदी, इसी भगवान दी कृपा। और मंदर सेवा बी करदा, शिव जी दे मंदर ऐ उत्थै, 4 बजे उट्ठियै मंदर सेवा बी करदा। एह् सोचे कि मेरे कोल, मी की सेवा करां, मी पुजारी रक्खां। सेवा भाई, भगवान दे घरा दी सेवा, शुक्र करो लब्भी ऐ सानू। तो इस करियै में तां दस्सा ना, आओ इंदे कोलू इक भजन सुनने आं। आखा दे कि थोड़ा गला ठीक नहीं है, क्योंकि यात्रा करी आए दे ने, कावड़ यात्रा जंदे ने। कावड़ यात्रा च कल गै आए ते आखा दे, में जिसलै दिक्खेआ टीवी च ते महाराज पंजाब च आए दे ने, उस्सा मौके में इद्धरा गी आई। जिसलै में टीवी दिक्खेआ ते अग्गें सत्संग चला दा, में आखेआ, "महाराज पंजाब च आए दे?" उस्सै मौके दौड़दे इत्थै आई। ते लगन होंदी ऐ, एह् प्यार ऐ। आओ, इंदा इक भजन सुनने आं। है ते थक्के दे न एह्, पर नेईं, भजन इक सुनने आं इंदा बी। ते सवेरे तुसेंगी कम्म बी बड़ा, क्योंकि कल बड्डा भंडारा ऐ, बाह्रा संगतां औनियां, बाह्रा साधु संत बी औने, सारें दा आओ भक्ति बी करनी, पूजा बी कल होनी, हवन बी होना। कल कम्म बड़ा ज्यादा होंदा। बच्चे बी मेरे कोल आए दे हे थुआढ़े, "महाराज जी, शोभा यात्रा कड्ढनी।" महां, "बच्चू, लास्ट दिन बी शोभा यात्रा होंदी, लास्ट दिन इत्थै गै थुआढ़ा कम्म निं मुक्कना कल सारी दिन। तुस शोभा यात्रा चली जागे ओ, दुनिया थुआढ़े ग्रां औग, उंदी आओ भक्ति कौन करग?" एह् शोभा यात्रा बिच होंदी। जिनें ग्राएं च तुसें शोभा यात्रा लेइयै आना, उनें लोकें इत्थै औना, ते तुसें शोभा यात्रा कुत्थै लेइयै जाना? ते कन्नै शोभा यात्रा दे बिच पैह्ले डिटेल बनाने पौंदी, पैह्ले सूचना देने पौंदी, भई एह्कड़ा एह्कड़ा साढ़ा शोभा यात्रा दा रूट ऐ। फिर जिस जिस ग्रां च जाओ, लोक अग्गें त्यार बैठे दे होंदे, भई साढ़े ग्रां शोभा यात्रा आनी। अज्ज असें सनाए दा कुसै गी निं, लोकें बेचारें इत्थें औना कल, अस उद्धर जागे, ओह् फिर बगैर सद्दे जेह्ड़ा जाना, तुसें कथा सुनी ही कि ओह्दा नरादर होंदा, बगैर सद्दे निं जाना। ते शोभा यात्रा मी रेहा थुआढ़े उप्पर, तुस रेह् मेरे उप्पर, इ'यां थोह्ड़ी जेही गलतफैमी होई गेई। चलो कोई निं, अगली बारी आपे कसर कड्ढी लैगे। में उ'ऐ बच्चें गी समझा दा हा, थुआढ़े गी, बच्चे बेचारे सारे आए दे हे, "महाराज जी इ'यां इ'यां।" में आखेआ, "बच्चू, कल तुसेंगी बड़ा कम्म ऐ इत्थै, कल लास्ट दिन ऐ इत्थै, 100 कम्म न तुसेंगी। दुनिया ने थुआढ़े ग्रां औना कल, ते तुस बाह्र होगे ओ ते ओह् लोक इत्थूं खाल्ली जाङन। फिर तुसेंगी 2 बजे भंडारा त्यार बी करना ऐ, पब्लिक गी खलाना बी ऐ।" सारा कीता कराया खूहा च पाई ओड़गे ओह् कल। एह् शोभा यात्रा बिच होंदियां। पैह्ले सनाने पौंदा, पैह्ले उप्परा सूचना देने पौंदी ब्यास गद्दी उप्परा, भई असें भई कल जां परसों शोभा यात्रा कड्ढनी ऐ, बाकी ग्राएं दियां ट्रैलियां बी I जाओ, कोई 10-15 ट्रैलियां कन्नै चलन ते शोभा यात्रा होंदी। हून इक ट्रैली तुस घुमांदे रौह्गे ओ पिंडा च, मेरी बी बेइज्जती करवागे ओ। क्यों? क्योंकि एह्दी त्यारी होंदी, एह्दी बंदोबस्त कीता जंदा। ते में आखेआ, में बोलेआ निं, तुसें सनाया निं, ओह् थोह्ड़ी जेही गलतफैमी होई गेई। पर चलो कोई निं, अगली बारी पैह्ले दिन तुस मिगी मिलेओ। सारें बच्चें गी में समझाया शैल, मन्नी गे सारे बेचारे। आखन लगे, "ठीक ऐ महाराज, बिल्कुल स्हेई तुस आखा दे ओ, भई कल इत्थै अस बाह्र गे ते 1 बज्जी जाना ते इत्थै लोकें आना।" ते समझी गे गल्ल, स्याने बच्चे न। पर एह् हे कि इ'यै गल्ल होई कि मी थुआढ़े अल दिखदा रेहा, भई एह् आपे बोलदे न, तुस मेरे अल दिखदे रेह्, भई महाराज बोलदा ऐ, कम्म जेह्ड़ा ओह् लंघी गेआ इ'यां गै सुक्क मसुक्का। तो हून लास्ट दिन ते बड़ा कम्म होंदा, तुसेंगी पता, लास्ट दिन थोड़े शोभा यात्रा होंदी, लास्ट दिन विदाइयां होंदियां, सब कुछ होंदा, बाह्रा बी पब्लिक आनी, होर बी केईं लोक बाह्र औंदे लास्ट दिन, ते जे तुस अग्गें इत्थै त्यारी निं होग ते फिर ओह् बेइज्जती ग्रां दी होंदी। ते शोभा यात्रा जि'यां कड्ढनी होंदी, बिच कड्ढनी होंदी, बिच प्रभात फेरी कड्ढनी होंदी, ओह्दे लेई सूचना देने पौंदी भई असें कल प्रभात फेरी कड्ढनी ऐ, एह्कड़े एह्कड़े ग्रां दे बिच जाना। फिर ओह् जेह्ड़े ग्रां आह्ले लोक होंदे, अग्गें बेचारे कोई चाह् पानी दा बंदोबस्त करदे, कोई सोडे दा बंदोबस्त करदे। अस चुप्प करियै ट्रैलियां लेइयै पिंडें बड़गे, पिंडें आह्ले इत्थै आई गेदे होङन ते साढ़ा जाने दा केह् फायदा होएआ? ओह् फिर गलत होई जंदा। ओह्दे कन्नै इद्धर आह्ला बी कम्म ठप्प होई जाना, उद्धर आह्ला बी ठप्प होई जाना। ते इक ट्रैली लेइयै तुस मिगी फेरगे ओ ते ओह् फिर उल्टी बेइज्जती पिंडा दी होंदी। इस करियै उ'नें बच्चें गी बी समझाया कि अगली बारी पैह्ले दिन तुसें मेरे कोल आई जाना, ते पैह्ले दिन फिर अस कोई इक इ'यां डिटेल बनागे ते केह्ड़ा केह्ड़ा कम्म असें केह्ड़े दिन करना ऐ। ओह् होंदा मजा, ओह्दी होंदी त्यारी। ओह् फिर गड्डियां करने पौंदियां, बंदोबस्त करने पौंदे। हून सूचना कोई निं कुसै बी ग्रां च, ते इत्थै बी त्यारी है निं। इस करियै में उ'नेंगी समझाया कि हून तुस एह्कड़ी बारी कैंसल करो, अगली बारी जेह्ड़ी ऐ ओह्दा पूरा बंदोबस्त करगे। ते ओह् बच्चे मन्नी गे सारे। एह् गल्ल बी स्हेई ऐ, कल इत्थै बड़ा कम्म ऐ थुआढ़ा, बड्डा लंगर ऐ कल, कन्नै संगत 12 बजे ते थुआढ़े ग्रां औन लगी पौंदी, ते 12 बजे जे तुस बाह्र फिरा दे होगे ते इत्थै उ'नें कोह्दे कोल बौह्ना? फिर बेइज्जती होंदी। इस करियै हून भगवान अग्गें असें इ'यै माफी मंगनी ऐ कि भगवान, चलो, इस बारी जो होई गेआ, साढ़ी जो सेवा स्वीकार करेओ भगवान, जो असें तिल फुल्ल थुआढ़े चढ़ाया, जो बी असें कोई लूनी मिस्सी कुसै गी खलाई ऐ, परमात्मा साढ़ी सेवा, साढ़ी पूजा गी स्वीकार करेओ। सारे पिंडा उप्पर अपनी दृष्टि रखेओ, सारे इलाके उप्पर अपनी दृष्टि रखेओ। लोक सुखी रौह्न, तंदरुस्त रौह्न, लोकें दी कमाइयें च बरकत होवे। अगली बारी फिर भगवान दी आज्ञा लैगे, जि'यां भगवान दा हुक्म होग इ'यां करगे, क्योंकि भगवान दे हुक्म कन्नै कम्म चलदा ऐ। थुआड़ी मेरी निं मनोंदी इत्थै भाई। खरे उन्न गै सानू भुलाई ओड़ेआ होवे, ओह्दी मर्जी निं ही ऐ। नेईं ते पिछली बारी दिक्खो, अपने आप गै दो रैलियां निकली गेइयां। इस बारी उन्नै चेता गै निं कराया, ना मिगी कराया, ना तुसें गी कराया। एह् ओह्दी मर्जी कन्नै होआ, ना इत्थै थुआड़ा कसूर, ना मेरा। एह् ओह्दी मर्जी ही कि इस बारी इत्थै गै बेहियै तुस रब रब करो। हैं? तो एह् भगवान गै करदा, भगवान गै चेता करांदा ते भगवान गै बंदे गी भुलाई ओड़दा। मी ते ओह्दा गै सारा एह् देश समझना, ते जे ओह्दी मर्जी होंदी ते ओह् खरे परसों अनाउंसमेंट करवाई ओड़दा। तो इस करियै कुसै पर कोई दोश निं लाना, सोचना कि भगवान दी एह् इच्छा हा, भगवान दी एह् मर्जी। अगली बारी देखगे, चेता रखगे ते फिर भगवान कोलों आज्ञा लैगे, क्योंकि भगवान दी आज्ञा लेइयै चलना, ओह्दे बिच भगवान दी रजा बिच रहो, ओह्दे बिच फिर बंदे दी फतेह होंदी। जेह्ड़ा अपनी मर्जी कन्नै कर्म करना, ओह् कर्म जेह्ड़ा डामाडोल होई जंदा। तो इस करियै मैं तुसेंगी एह् सना दा हा कि कल थुआड़ी एह् कथा हून बड़ी सैल, निर्विघ्न संपूर्ण होआ दी ऐ। और इ'यै भगवान अग्गें आखना, भगवान, बस दया दृष्टि रक्खेआं पूरे नग्गर खेड़े उप्पर। साढ़े बच्चे इस कथा कन्नै हर साल कोई पंज सत्त जेह्ड़े ओह् कुतै नौकरियां लग्गन, कुतै पैसे कमान, ते अस फिर मते मते पैसे इ'नें कम्में च लाइयै होर सैल करचै, होर बधिया करचै। मी ते इ'यै चाह्न्ना कि थुआड़े बच्चे हर साल 10-20, 10-20 मुलाजम बनन, नौकरियां करन। हैं? तुस तंदरुस्त रवो ते तां गै इ'यै लेह् कम्म करदे मजा आंदा। ते एह् मेरी भगवान अग्गें फरियाद ऐ। फिर बच्चे बड़ी सैल गल्ल मन्नी ऐ बेचारे। चलो, मन ते उं'दा दुखी होया क्योंकि उं'दी उम्र ऐ, कोई गल्ल नहीं। इस बारी फिर असें भगवान कोलों माफी मंगी लेई ऐ। अगली बारी जेह्ड़ा ओह् इ'नें बच्चें दी कामना पूरी करगे। मैं इ'नें आखेआ, अगली बारी पैह्ले दिन गै तुसें मेरे कोल आई जाना, मिगी चेता कराना। भगवान ने मिगी बी भुलाई ओड़ेआ, मिगी चेता कराना, ते नेईं ते लिखियै उप्पर पर्ची छोड़नी, फिर मिगी चेता रौंह्दा। जिन्नै 2-3 घैंटे बोलना, उसी चेता निं रौंह्दा। तो आओ, हून साढ़े शोक जी इक भजन तुसें सनागन। तूरें दे पंडित अशोक जी कावड़ यात्रा पैदल जंदे न गंगोत्री, पैदल कावड़ यात्रा करियै आए न एह्। हर साल जंदे न, हर साल सतवाह् करांदे न और हर साल सेवा करदे न खूब। इ'नें एह् निं करना, इ'नें अपनी मर्जी कन्नै भगवान उप्पर भरोसा करदे न ते भगवान ने बड़ी जय जयकार ऐ। भगवान दी पूरी कृपा इं'दे उप्पर। तो इस करियै ग्रां बी मनदा इंदी, होर बी आस्सै पास्सै दे लोक इ'नेंगी इज्जत दिंदे न, क्योंकि अच्छा कर्म जेह्ड़ा करदा उसी सारे इज्जत दिंदे। जेह्ड़ा अच्छा कर्म करदा उसी आंढी गुआंढी ग्रां बी आखदे, "यार, तेरा साथ देगे अस।" ते जिन्न कम्म गै निं अच्छे करने, ओह्दा साथ घर आह्ले बी निं दिंदे, गुआंढियें कुत्थूं देना? इस करियै अच्छे कम्म दा हर कोई साथ दिंदा ऐ। जिस दिन तुस अच्छा कम्म छोड़ी ओड़गे, घर आह्ले बी थुआढ़ा साथ निं देना। अच्छा कम्म निं त्यागना, अच्छा कम्म करना, बुरे कम्म दा अज्ज गै त्याग करी ओड़ो। ते चलो अशोक जी, इक भजन सनाओ, ओह्दे बाद च फिर। बोल सांचे दरबार की जय। हे माई सुचियां जोतां वाली माता, तुहाडी सदा ही जय। जयकारा श्री भोलेनाथ दा, बोल सांचे दरबार की जय। एक घड़ी आदि घड़ी आदि से पुन आद, तुलसी संगत साध की कटे घोर अपराध। सियावर राम मेरे प्रभु राम सीताराम। गुरु गोविंद दोनों खड़े काके लागू पाए, बलिहारी गुरु आपके जिन गोविंद दियो मिलाए। सियावर राम जय राम मेरे मन बस्यो सीताराम। देखिए, एक घड़ी आदि घड़ी आदि से पुन आद। एह् सिर्फ पंडित जानदे कि इक घड़ी किन्ने मिंट दी हुंदी, 24 मिंट दी इक घड़ी हुंदी। कहंदा इक घड़ी जां अद्धी घड़ी, फिर 24 मिंटां दा अद्ध कर लो, 12 मिंट। फिर कहंदा आदि से पुन आद, 12 मिंटां दा अद्ध कर लो, 6 मिंट। जे 6 मिंट कहंदा साधु दी संगत कर लो ना, ते साडे जन्मां जन्मां दे पाप कटो जंदे। ते तुहानू ते किन्ने 9 दिन हो गए, है ना? ते तुहाडे ते सारे जन्मां दे पाप कटोने चाहिदे। फिर कहंदे कि गुरु गोविंद दोनों खड़े किसके लागू पाए। गुरु भी खड़े है, गोविंद भी खड़े है। ते पहले चरण केह्दे छूहोगे? जिन्ने सानू रस्ता दस्सेआ, जिन्ने पढ़ाया कि राम राम जपो, ओम नमः शिवाय जपो, हरि हरि जपो, ठीक है? पहले पैर ओह्दे फड़ने ते फिर भगवान दे फड़ने आ कि भगवान नू मिलन दा रस्ता सानू गुरु ने दस्सेआ। इस करके गुरु सारेआं नू बनाना चाहिदा जल्दी तो जल्दी। हुन ते पिंड च कथा हुंदी ऐ, है ना? एह् प्रयागराज बन गया, कुंभ चल रहा तुहाडे पिंड च, है ना? कल समाप्ति कुंभ दी। ते मैं ते एही शिक्षा दिन्ना भी गुरु वाले सारे बनो। बच्चे ऐ, जवान ऐ, बुड्ढे ऐ, जेह्ड़े भी हैगे ऐ, जिस भी उम्र विच हैगे ऐ, उन्हां नू जल्दी तो जल्दी गुरु दीक्षा लैनी चाहिदी, जित्थों भी मन करदा। आपां एह् नहीं कहंदे भी साडे महाराज आए इत्थों लवो, जां दतारपुरों लवो, जां ध्यानपुर तो लवो, जां निरंकारियां दा नां लवो, ठीक है ना, जां राधा स्वामियां दा नां लवो। गुरु धारो, जित्थों मर्जी धारो। कामड़ा यात्रा ते आए ना, भजन चलो गाने आं। मैं आया गौमुख तो, तुहानू पता ही नहीं होना गौमुख कित्थे है। पता किसे नू? हत्थ खड़ा करो, हां, गौमुख कित्थे है? हत्थ खड़ा करो, गौमुख, गंगोत्री, जित्थों गंगा जी शुरू हुंदे ना, गौमुख उत्थे है। गौ दा मुख बने दा, ओह्दे चों गंगा जी निकलदे ऐ। चाइना दा बार्डर है। मैनू 22 दिन लग्गे इत्थे टिल्ले ते पुज्जन नू। फिर अग्गे बंबोआल, सिंघोआल दे काफी संगत रल जंदी है इत्थों हरिद्वार तो। ते मेरी इच्छा ही इक बारी कि भगवान, मैं गौमुख जाना है। पहले गौमुख बंद ही, जदों मैं गया ते गौमुख खुल गया। आपां उत्थों कामड़ भरी ते चल पे। दो गण दित्ते भगवान ने मैनू, इक बिल्कुल काले रंग दा ही, मतलब बंदे ही ओह् भी, इक 40 साल दा ही। ओह् 2 दिन चले मेरे नाल, तीजे दिन रह गए पिच्छे। उन्हां दा साथ छड्ड के आ गया कि मेरा सफर लंबा ही। बोल सांचे दरबार की जय। एह् देवी हुंदी ख्वाहिश है कि अंकल जी भजन ही बोलना। हो मेरा इक्को, तुहानू उठने पैना, पर जे मैं उठेआ, तुहानू भी उठने पैने। हो मेरा इक्को ही दिल सी, हो भी श्याम लै गया। मेरा इक्को ही दिल सी, भी श्याम लै गया। हारां वाला लै गया। हारां वाला लै गया। नंद किशोर लै गया। नंद किशोर लै गया। माखन चोर सी, ओह् बी श्याम ले गया। मेरा इक्को दिल सी, ओह् बी श्याम ले गया। हारां बाला ले गया, माखन चोर ले गया। माखन चोर ले गया। माखन चोर ले गया। नंद किशोर ले गया। नंद किशोर ले गया। मेरा इक्को ही दिल सी, ओह् बी श्याम ले गया। मेरा इक्को दिल सी, ओह् बी श्याम ले गया। चुन चुन कलियां हार परोवां, सोहना हार बनावां। चुन चुन कलियां श्याम बनावां, सोहना हार बनावां। भुल्ल भुलेखे श्याम जे आवे, ओह्दे गल विच पावां। मेरा इक्को दिल सी, ओह् बी श्याम ले गया। मेरा इक्को ही दिल सी, ओह् बी श्याम ले गया। हारां बाला ले गया। ओह् कुंडला वाला ले गया। नंद किशोर ले गया। नंद किशोर ले गया। माखन चोर ले गया। ओह् माखन चोर ले गया। मेरा इक्को ही दिल सी, ओह् बी श्याम ले गया। मेरा इक्को ही दिल सी, ओह् बी श्याम ले गया। गैह्ना चोरी हो जे जेकर शैह्रों होर मंगावां। गैह्ना चोरी हो जे जेकर गैह्ना होर मंगावां। दिल मेरा ते लुट्ट के ले गया, कित्थे रब लुकावां। मेरा इक्को दिल सी, ओह् बी श्याम ले गया। हारां बाला ले गया। कुंडला वाला ले गया। माखन चोर ले गया। माखन चोर ले गया। मेरा इक्को ही दिल सी, ओह् बी श्याम ले गया। मेरा इक्को ही दिल सी, ओह् बी श्याम ले गया। मेरा इक्को ही दिल सी, ओह् बी श्याम ले गया। मेरा इक्को ही दिल सी, ओह् बी श्याम ले गया। ठाणे जावां, कचैह्री जावां, कित्थे लावां। ठाणे जावां, कचैह्री जावां, कोई ना रपट लखावे। ठाणे जावां, कचैह्री जावां, कोई ना रपट लखावे। विच अले दे सतगुरु मेरे, ओह् मेरे दिल दियां जाने। मेरा इक्को ही दिल सी, ओह् बी श्याम ले गया। मेरा इक्को ही दिल सी, ओह् बी श्याम ले गया। हारां बाला ले गया। माखन चोर ले गया। नंद किशोर ले गया। राधा वाला ले गया। मुरली वाला ले गया। ओह् मुरली वाला ले गया। मेरा इक्को ही दिल सी, ओह् बी श्याम ले गया। मेरा इक्को ही दिल सी, ओह् बी श्याम ले गया। मेरा इक्को ही दिल सी, ओह् बी श्याम ले गया। बोल सांचे दरबार की जय। माए नी मेरा कर दे नी गिरधर नाल ब्याह, भोलिए कर दे नी गिरधर नाल ब्याह। माए नी मेरा कर दे नी गिरधर नाल ब्याह, भोलिए कर दे नी गिरधर नाल ब्याह। गिरधर बिना मैं रह ना सकदी, गिरधर बिना मैं रह ना सकदी। दर्द बिछोड़ा सह ना सकदी, दर्द बिछोड़ा सह नहीं सकदी। गिरधर मैनू लगे प्यारा, गिरधर मैनू लगे प्यारा। एह्दे नाल ब्याह, माए नी मेरा कर दे नी गिरधर नाल ब्याह। माहिए कर दे नी गिरधर नाल ब्याह। माए नी मेरा कर दे नी गिरधर नाल ब्याह। भोलिए कर दे नी गिरधर नाल ब्याह। माला गिरधर दे गल पावां, माला गिरधर दे गल पावां। होर किसे नाल ब्याह न करावां, होर किसे नाल ब्याह न करावां। गिरधर नाल ब्याह करवा के, गिरधर नाल ब्याह करवा के पूरे कर दे चाऽ, माए नी मेरा कर दे नी गिरधर नाल ब्याह। भोलिए कर दे नी गिरधर नाल ब्याह। भोलिए कर दे नी गिरधर नाल ब्याह। माए नी मेरा कर दे नी गिरधर नाल ब्याह। भोलिए कर दे नी गिरधर नाल ब्याह। माए नी मेरा कर दे नी गिरधर नाल ब्याह। गिरधर तो हुन आरती करी लैन्ने आं। 11 बज्जी गे न। सवेरे तुसें फिर कम्म काज बी करना ऐ। तो में दिक्खा दा हा, एह् दो बचैरियां अग्गें माइयां बैठी दियां फ्रंट उप्पर, जां ते फोटो खचाने लेई बौंह्दियां न। में पक्का स्हाब लाया।